महबूब मुस्तफ़ा अहमद मुजतबा सरवर कायनात सब चओ सल्लल्लाहु ॾाढे चओ अञा ॾाढे चओ यार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो अल्लाह पाक इस्म भी बरकत वारो क्यों वा जिस्म भी बरकत वारो वा ऐं अल्लाह पाक कुरान मजीद अंदर फरमायो वरफ़अना लक ज़िक्रक अल्लाह फरमा मुझा हबीब मां अल्लाह तुझो जिक्र बुलंद करे छड़ियो आ जमीन ते जिक्र मुस्तफ़ा जो बुलंद दरियान में जिक्र मुस्तफ़ा जो बुलंद जबलन में जिक्र मुस्तफ़ा सा बुलंद आसमान ते जिक्र मुस्तफ़ा सा बुलंद सिदरतुल मुंतहा ते मुस्तफ़ा जिक्र बुलंद इंसानन में आका जो जिक्र फरिश्तन में आका जो जिक्र हूरुन ग़िलमानन में आका जो जिक्र पर जानवरन के अंदर भी मोहम्मद अरबी जो जिक्र है अच्छे तो हज़रत सफीना साहबी रज़ी अल्लाह तआला अन्हु का रवायत है असा सफर कयोसे उन सफर में रात थी वही ऐं वडो जंगल हो उन जंगल में असा के रात बजी वही ऐं असा चो तो रात इते गुजारियो बस गिरदाई जे मानुन बारन मान चो ता इते तमा के गुजारींदो रात इते त हर किस्म जा जानवर रहन था इन जंगल में बगर रहन था शींह रहन था ब्या जानवर रहन था ये तमा के रण कहनीदा तमा के खाईंदा हज़रत सफीना साहबी रज़ी अल्लाह तआला ने फरमाए तो जंगल जे बाहर भी करे ऐलान कयम फरमाया ऐलान करा या अय्युहस सिबा वल किलाब उखरिजू मिन हाज़िल बर्र अंत मौला मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अलम इमामुल अंबिया जो साहबी ऐलान तो करे ओ जंगल जा जानवरो ओ जंगल जा जानवरो अॼु तव्हां जंगल छॾे वञो जो अॼु इन जंगल में मोहम्मद अरबी जा गुलाम रहंदा बैतुल्लाह जे रब जो कसम सफीना साहबी फरमाए तो त चंद मिनट न गुजरिया डिठो से त हर जानवर पांजा मासूम बच्चा चक्कर में कयो जंगल खाली कयो हलिया विया ऐं हज़रत अली रज़ी अल्लाह तआला अन्हु खां रवायत एक दफे मक्के जा सरदार वेठा सारन चे महबूब मुस्तफ़ा मौजूद अचे वेठा सईं जे सामो आया चो तू अल्लाह जो नबी आ सजर फरमायो मां अल्लाह जो नबी आ तू आखिरी नबी आ सजर फरमायो मां आखिरी नबी आ चवन लगा भला गाल सही अबू बकर भी तुझो गुलाम आ उमर भी तुझो शागिर्द आ उस्मान भी तुझो शागिर्द आ अली भी तुझो शागिर्द आ असा इनन जी गाल कोन मनीदासे जे तू सच्चो नबी आ त को जंगल जो जानवर अचे ऐं तुझी गवाही दे असा तुझे मथो ईमान था आणियो इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हजरत अली हैदर करार के सर कयो अली जी मुंजा सोना अली खे ॾेया वन जंगल में जे को जानवर तोखे मिले उनके मुंजा सलाम ॾेई वठी आ मुंहिंजे सही जानवर जो नाम मुंतखब न कयो त शींह के वठी आ बगड़ के वठी आ के बे जानवर के वठी आ न छो त मता उन्हनि के गुमान थे त इहो मोहम्मद जो पढ़ायल हो साजल फरमा अली सोना जेको तोखे जानवर मिले उनके मुंजा सलाम ॾेई वठी आ हजरत अली हैदर करार तो फरमाए त मां जंगल में वयसि ॾिठुमि त बगड़ निंड पयो आ पर ओ बगड़ आ उन खां किरास करे अॻिते वयसि
वरी ॾिठुमि त शींहुं वेठो आहे, पर उन शींहं जी जांच माथे नज़र पई। उन शींहुं गजगोड़ करे उथियो ऐं पुछ मां ठका करे माॾे मुंहुं करे मूंसां वेला उथियो। मां सोचो त मां वटि का शइ कान्हे का। फरमाए मां ॾिसी चयोमांसि अंत असदुल बर व अन मौला मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ओ जंगल जा जानवर, ओ जंगल जा शींहं, तू जंगल जो शींहं आ, पर मांखे त सुञाण मां मोहम्मद अरबी जो गुलाम आहियां। हज़रत अली फरमाए तो जा जो इन चाई में शींहं जा पुछ हेठि थी वियो, अखियुनि मां पाणी वहण शुरू थियुसि। अचे करे मुंहिंजे कदमनि ते किरी मुंहिंजे आॾो हलियो। जेको मिनिस्टर अचे उनजो रस्तो साफ़ कराइजे, सीटां लॻी वेंदियूं, टांगे वारे खे परे कंदो, गाड़ी वारे खे परे कंदो। हज़रत अली फरमाए तो बैतुल्लाह जे रब जो कसम आ, बस वो मुंहिंजे आॾो थो हले, मुंहिंजे आॾो थो हले, रस्तो साफ़ कराईंदो थो हले ऐं मांखे चवे थो ओ सोना परे तो जानवरनि खे चवे थो तव्हांखे ख़बर कान्हे का मोहम्मद जो गुलाम आयो आहे, मोहम्मद जा माॾे सलाम आया आहिनि। फरमाए हज़रत अली फरमाए थो जॾहिं साईं जन जे आॾो अचे वेठो, अखियुनि मां लुढ़क था वहनि, साईं जन पुछनि था ॾेई ख़बर आहे जानवर मांखे सुञाणे थो। फरमाए उन अखियुनि मां पाणी अचे पियो, आसमान निगाह कढीअसि, चवण लॻो अशहदु अल्लाह इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्न मोहम्मद रसूलुल्लाह। साईं बेशक मां गवाही थो ॾियां अल्लाह वहदहु ला शरीक लहू आहे, मां गवाही थो ॾियां सोना तू त अल्लाह जो सचो रसूल आहे। पर पोइ जंहिंखे न मञणो हो ज़िद, उन्हनि बि चयो त हे जादू सहरा जो जानवरनि ते हलाई। अल्लाहु अकबर। उन मुझे महबूब मुस्तफ़ा सासम जे सहाबा के मुस्तफ़ा जो मकाम तो आला, मोहम्मद जो इस्म गिरामी, नालो मुबारक, रब्बे काबा जो कसम। अल्लाह पाक फरमातो वरफ़अना लक ज़िक्रक, महबूब मां तुंहिंजो ज़िक्र बुलंद करे छॾियो आहे। इन्ही न त ज़िक्र बुलंद कंदुसि, न अल्लाह फरमाए मुंहिंजा हबीब मां तुंहिंजो ज़िक्र बुलंद करे छॾियो आहे, छो त कंदुसि में इंतज़ार रहंदो त कॾहिं बुलंद थींदो। अल्लाह फरमाए मुंहिंजा हबीब मां तुंहिंजो ज़िक्र बुलंद करे छॾियो आहे। इन्ही न त तूं आमिना जे पेट में अचे पोइ तुंहिंजो ज़िक्र बुलंद कयां, तू आमिना जे बतन मुबारक खां ॼमे पोइ तुंहिंजो ज़िक्र कयां। अल्लाह फरमाए महबूब ईअं न त तू मके जे अंदर हुजे जॾहिं नबूवत जो ऐलान करे पोइ तुंहिंजो ज़िक्र कयां। अल्लाह फरमाए हबीब ईअं न पोइ तू ताइफ जे अंदर हुजे मां तुंहिंजो ज़िक्र बुलंद कयां, न ऊद जे मैदान में हुजे पोइ ज़िक्र बुलंद कयां, बदर जे मैदान में हुजे पोइ ज़िक्र बुलंद कयां, तबूक जे मैदान में अचे पोइ ज़िक्र बुलंद कयां, खंदक जे मैदान में अचे पोइ ज़िक्र बुलंद कयां, मदीना मुनव्वर में अचे पोइ ज़िक्र बुलंद कयां, मस्जिद कुब्बा वारी जगह ते अचे पोइ ज़िक्र बुलंद कयां, गार हिरा में अचे पोइ ज़िक्र बुलंद कयां। अल्लाह फरमान मुंहिंजा हबीब वरफ़अना लक ज़िक्रक, मां तुंहिंजो ज़िक्र बुलंद करे छॾियो, काइनात पोइ पैदा कई अथमि तो मोहम्मद जो ज़िक्र मां अल्लाह अॻे करे छॾियो आहे। ॿुधो सहाबा जो मक़ाम जॾहिं साईं करीम सल्लल्लाहु सभु चऊं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिजरत कई ऐं साईं करीम सल्लल्लाहु हिजरत के बाद रात हज़रत अली के पंहिंजे बिस्तर ते सुम्हारियो, सिद्दीक़ अकबर के पंहिंजो रफ़ीक करे वरितो। सिद्दीक़ अकबर उन रात पंहिंजे घर भातनि सभिनी खे पंहिंजे कम में रुधाए छॾियो। पंहिंजे घरवारी खे फरमाए त मां तव्हां ते ड्यूटी थो रखां, साईं ॿुधायो कि तव्हां मानी तैयार कजो, मानी ताम तैयार कजो, मां आका सां गॾु वञा थो। अस्मा पंहिंजे न्याणी खे चई पुट जी बाबा तूं नंढड़ी आ, मासूम आ,
तू रात जो मानी खणी महबूब मोहम्मद के असा के गार में पहुंचाए जाए जो मानुन जो तोड़े तवज्जो ही कोन थींदो। अब्दुर्रहमान पुट के चई पुट जी बाबा तू ॾींहं जो मक्के वारनि जूं ॻाल्हियूं ॿुधी रात जो असा के खबर अचे ॾिजां। बकरिन जे गुलाम के चई गुलाम जी साईं फरमाई सॼो ॾींहुं बकरियूं जबलनि में चारे आस पास चारे शाम थे ऊंदहि थे बकरियूं गार जे दर ते आणे जाए त खीर ॾेई मोहम्मद के प्यारींदासीं। मुझे पैगंबर जे सहाबा जो अश्क अचे तो अस्मा बे ॾिहाड़े जॾहिं मुझे सईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ताम खणी आई अबू बकर जी न्याणी अस्मा जे निड़ ते निशाना अस्मा जे निड़ ते धक लगला मुझा साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निहारन था निहारे पुछन था अस्मा पुट जी मुझा साईं अस्मा छा जो निशाना अस्मा छा जो धक लगो आ। अस्मा जा अखियुनि मां पाणी अचे वियो। अस्मा थी चवे सोना रात जॾहिं मां तव्हांखे ताम ॾेई वापसि मोटसि अबू जल रस्ते में मिली वियो मूंखे रोकई मूंखे चई अस्मा मां चयो मां छा आहे ॾे ख़बर मुस्तफ़ा काथे आ तुंहिंजो अबो काथे आ। मूंखे यकीन आ असां ॻोल्हे ॻोल्हे थकिजी पियाऊं मूंखे यकीन आ जाते तुंहिंजो अबो हूंदो त मोहम्मद बि उते हूंदो। यानी अबू जल भी मने तो अबू बकर मुस्तफा जो चहो यार अबू बकर मुस्तफा जो वफादार अस्मा चो तो मां सची आई मास मां चयो मास हा मांखे ख़बर आ पर ॿुधाईंदी से कोना मासूम बच्चो आ। सी अबू जल मांखे ॾाढो चयो मां मार ॾींदो मां मारींदो मां साओ कंदो मां चयो मांसि न मां मोहम्मद कोन ॿुधाईंदी मां साईं ज़ोर मां मांखे धक हयईं मुक चमाट हयईं आॾो वॾी छिप आई मां किरी पयसि उन जबल जे छिप ते मुंहिंजो निड़ वञी लॻो साईं रत वहण शुरू थी वई मुंहिंजे अखियुनि मां पाणी अचे वियो सोना ॾाढो धक लॻो सॼा कपिड़ा रत थी विया। उन अबू जेल मूंखे वरी वारनि मां वरितो वारनि मां वठी मथे खणी बीठो मूंखे चई अस्मा मां साहु कढी छॾींदो मूंखे ॿुधाए त मोहम्मद काथे आ। मां तके चयोमांसि मां मोहम्मद कोन ॿुधाईंदी मूंखे चई मां टुकड़ा कंदो क़तल कंदो मां चयोमांसि मुंहिंजी जान तुंहिंजे हवाले आ पर मोहम्मद कोन ॿुधाईंदी सोने करीम सब चो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निहारियो अबू बकर ने निहारे साईं जिन अखियुनि मां पाणी अचे वियो साईं जे फरमा अबू बकर पोड़ा जी सोना फरमाए सभिनी सहाबा जा थोड़ा मां मोहम्मद दुनिया में लाथा पर अबू बकर तुंहिंजो एतिरा दीन खातिर एहसान हन जो क़यामत जे ॾाड़े अल्लाह तो अबू बकर के पान बदलो ॾींदो। नाराए तकबीर शान रिसालत शान अबू बकर सिद्दीक नारो ताको कोन तो लगे सी वठी हो न नाराए तकबीर शान मोहम्मद मुस्तफा शान सहाबा शान अहले बैत उलमाए हक उलमाए देवबंद नाराए तकबीर। मौलाना असदुल्ला साहब हाने तवा का हथ मथे खणायो आ त भाई अमेरिका से इजराइल से मुकाबलो कंदासे क़िबला अव्वल में उनजी जेका है सा उनके कब्जो कोने नता सभी ने त क्या तर वो नारो ही कोन तो लगे। महबूब मुस्तफा अहमद मुज्तबा सरवरे कायनात सब चौ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अल्लाह पाक फरमाए तो वल आखिरत खैरुल लक मिनल ऊला। अल्लाह फरमा मुझा हबीबा इब्तिदा का पोयो वक्त तुझे ला भलो आ रब काबा जो कसम सुम्मा युरद्दु इला अर्ज़ल उम्र जे उम्र वधदी वेंदी आ ते पोते मानू हटंदो वेंदो आ जे उम्र वधदी वेंदी आ पोते हटंदो वेंदो आ ताकत खत्म थींदी वेंदी आ पर अल्लाह पाक
महबूब मुस्तफ़ा फरमाए तो मुझा हबीब पारे वक्त का तुझे ला पोयो वक्त भलो आ पारे ज़माने का तुझे ला पोयो ज़मानो भलो आ अल्लाह पाक फरमायो मुझा हबीब जने आलमी अरवा में मुझा हबीबा वरी आलमी अरवा का जर आए अब आमना जे पेट में आए अल्लाह पाक फरमायो मुझा हबीब आलमी अरवा का आमना जे पेट में चढ़वारो तू जो ज़मानो भलो वरी जरे आमना जी जरे आमना जे बतन मुबारक खा जाए मुझा हबीबा आमना जे पेट का तुझे जमण वारो वक्त भलो वलल आखिरत खैरुल लक मिनल ऊला अल्लाह फरमा मुझा हबीबा वरी बचपन वारे ज़माने का जवानी वारो तुझो ज़मानो भलो वरी अल्लाह पाक फरमायो ओ मुझा हबीबा जरे गार मुझे इबादत करे पो वरी 40 साल गुजरिया तो के मां अल्लाह पाक नबूवत जो ताज रखराए हुक्म क्यों तो नबूवत जो ऐलान कर मुझे तो ही जो ऐलान कर मुझा हबीबा उन पोई ज़माने का वरी नबूवत जे ऐलान वारो वक्त तमाम भलो अल्लाह पाक फरमायो मुझा हबीबा वरी उता मक्के वारी जिंदगी का जने हिजत करे निकते गार जे अंदर आए त मक्के वारी जिंदगी का गार वारो ज़मानो भलो वरी गार खां निकते मदीना मुनव्वर आए जाते अचे करे बारा मदीने का अचे करे आराम कई जाते मस्जिद कुबा मुझा सोना गार खां वरी उहो वक्त भलो हो वरी उता आए हज़रत अयूब जे घर मेहमान थी आए ओ मुझा सोना वरी उहो वक्त भलो हो वो ज़मानो भलो हो अल्लाह फरमा तो मुझा महबूब अगम का तुझे ला पोयो वक्त माना मुझा हबीब जे पोते ते तुझो मकाम मथे थींदो वने ओ मुझा हबीब वरी बदर जे मैदान में आए हाने मदीने शहरान का बदर जे मैदान वारो दौर भलो वरी बदर वारे मैदान का उद वारे मैदान में आए उहो दौर भलो अल्लाह फरमा मुझा हबीबा वरी दुनिया जे रण का जने मां रब से मुलाकात कंदे उहो ज़मानो तुझे ला भलो ओ मुझा हबीबा जने दुनिया के छड़े करे आलमी बरज़ख में दे तो तुझे कब्र मुबारक वारो ज़मानो तुझे ला भलो ओ मुझा हबीबा इब्तिदा का पोए वक्त तुझे ला भलो मुझा हबीबा वरी जने क़यामत जो ॾाढ़ो थींदो ऐं क़यामत मां सभिनी को थारियो वेंदो मुझा हबीबा जने तू तंदे कब्र में रहण वारे ज़माने का उहो वक्त तुझे ला भलो अल्लाह फरमा मुझा हबीबा जाते पूरी कायनात जा इंसान इकट्ठे हुंदा नबी भी मौजूद हुंदा उते मां रब्बे ज़ुल जलाल तोखे शिफा जो झंडो थम ॾींदुसि ओ मुझा हबीबा उन रोज़े अतर में रहण वारे ज़माने का उहो ज़मानो तुझे ला भलो वलल आखिरत खैरुल लक मिनल ऊला अल्लाह फरमा ओ मुझा हबीबा वरी उहो वक्त तुझे ला जने मां रब्बे ज़ुल जलाल तोखे मकाम महमूदा जी कुर्सी ॾींदुसि मुझा हबीब उहो ज़मानो तुझे ला अञा भलो अल्लाह फरमा मुझा हबीब जने मां रब तोखे इज़्न ॾींदुसि पंहिंजे उम्मतन जी शफ़ा कंदे शफ़ाअत करे उन्हनि खे हौज़ कौसर जो प्यालो प्यारे पंहिंजे उम्मतन खे जन्नत ॾे पाण सां वठी वेंदे उहो ज़मानो अञा भलो वलल आखिरत खैरुल लक मिनल ऊला वलसौफ युतीका रब्बुका फतरज़ा बस मां इन लफ़्ज़नि ते पूरो कंदुसि अल्लाह फरमाया हबीब मां एॾो ॾींदो मां जो तूं राज़ी थी वेंदे क़ुरान में ॾाढो मज़ो आहे रब्बे काबा जो कसम क़ुरान जे लफ़्ज़ लफ़्ज़ में लुत्फ़ आहे अल्लाह जा बाना बरहक अल्लाह जा वली बरहक जेके अल्लाह जे वलियन कुरान हदीस जे मुवाफिक बात कई गाल कई आ या शेर चो आ सही आ पर रब काबा जो कसम रब तो चवे त कलमे वारा ईमान वारा तू जो ईमान वधंदो त मां अल्लाह जे कुरान सां वधंदो अल्लाह चादो फरमा वला सौफ युती का रब्बुका फतरज़ा अल्लाह फरमा अल्लाह वो कहीं भी तमा पूछो
सैयदना आदम अलैहिस्सलाम का पूछो सही तमारा आतरिया आदम हवा तमारो नो रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्न मिनल खासिरीन छाजे लारो नो ओ जवाब ॾींदो जो जवाब मिलंदो असां रब खे राज़ी करण जे लाइ रब काबा जो कसम नूह अलैहिस्सलाम जो वक़्तु अचो 950 साल रातनि जा नूह अलैहिस्सलाम खां पुछो साईं तव्हां पत्थर छो खाधा 950 साल रातनि जा तव्हां तकलीफ़ां सठो चवंदो रब खे राज़ी करण जे लाइ अदा ईअं आहे या न ॻाल्हाए चवंदो था इब्राहिम अलैहिस्सलाम का पुछो इब्राहिम खलीलुल्लाह तो जान पांजी आराम कुर्बान कई छा जे लाइ चवंदो रब खे राज़ी करण जे लाइ इस्माइल अलैहिस्सलाम का पुछो सही तो गर्दन छुरी जे हेठां छो ॾिनो चवंदो रब खे राज़ी करण जे लाइ अयूब अलैहिस्सलाम का पुछो सही 18 साल रातनि जा बीमारी में तो गुज़ारिया सिर्फ़ ज़ुबान मुबारक तव्हांजी रहली सारे जिस्म ते बीमारी तव्हां एॾे सब्र जी इस्तक़ामत कई सब्र जा पहाड़ बणिजी वियो छाजे लाइ चवंदो पंहिंजे रब खे राज़ी करण जे लाइ यूनुस अलैहिस्सलाम खां पुछो सही मच्छी जे पेट जे अंदर तो रब खे सॼो अल्लाह इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन छाजे लाइ चवंदो पंहिंजे रब खे राज़ी करण जे लाइ याकूब अलैहिस्सलाम खां पुछो साईं तो यूसुफ जे जुदाई में एॾो सब्र जो पहाड़ बणिजी वए जो तो चो त फसबुरुन जमील मां वॾो सब्र थो कयां चवंदो रब पंहिंजे खे राज़ी करण जे लाइ यूसुफ अलैहिस्सलाम खां पुछो ओ साईं तूं जेल जे अंदर मिस्र जूं औरतूं हसीन जमील तोखे छिकींदियूं रहियूं त असांजे दिलि जी तमन्ना पूरी कर सोना तूं उन्हनि खे ठुकराए छॾियो जेल क़बूल कयो क़ाल रब्बि सिजनु अहब्बु इलैया मिम्मा यदऊननी इलैहि व इल्ला तस्रिफ़ अन्नी कैदहुन्न अस्बु इलैहिन्न व अकुन मिनल जाहिलीन यूसुफ अलैहिस्सलाम हथ खणी तो चवे ओ मुझा अल्लाह ओ मुझा अल्लाह ओ मुझा अल्लाह ए औरतूं मांखे ग़लत रस्ते ॾे छिकनि थियूं मांखे धमकियूं थियूं ॾियनि तोखे जेल में विझराईंदासीं ज़ुलेखा थी चवे तोखे क़ैद कराईंदसि हे मुख़्तलिफ़ धमकियूं थियूं मिलनि ओ मुझा अल्लाह इन धारन औरतुनि जे मुंहुं लॻण खां मां यूसुफ खे जेल क़बूल आहे अञा रब काबा जो कसम अर्ज़ु कंदो तो वञे हथ कड़ियूं लॻंदियूं थियूं वञनि यूसुफ खां पुछो तो जेल बर्दाश्त छो कयो चवंदो पंहिंजे रब खे राज़ी करण जे लाइ दुनिया जा मुसलमानो बैतुल्लाह जे रब जो कसम ज़करिया नबी खां पुछो साईं तव्हां कटम जान कुर्बान कई छाजे लाइ चवंदो पंहिंजे रब खे राज़ी करण जे लाइ मूसा अलैहिस्सलाम खां पुछो साईं तव्हां बार बार गो ज़िंदगी हिजरत सफ़र में गुज़ारी कंहिंमहिल कहिड़े मुल्क में कंहिंमहिल कहिड़े शहर में छाजे लाइ चवंदो पंहिंजे रब खे राज़ी करण जे लाइ अबू बकर सिद्दीक़ खां पुछो सोना तो जान भी कुर्बान कई माल भी कुर्बान कयो चवंदो पंहिंजे रब खे राज़ी करण जे लाइ अमीर उमर खां पुछो चवंदो पंहिंजे रब खे राज़ी करण जे लाइ अमीर उस्मान खां पुछो चवंदो पंहिंजे रब जे राज़ी करण जे लाइ हैदर करार खां पुछो चवंदो पंहिंजे रब खे राज़ी करण जे लाइ हज़रत हुसैन खां पुछो से करबला जे मैदान में असगर भी कुर्बान कई अकबर भी कुर्बान कई कासिम भी कुर्बान कई पंहिंजी जान भी कुर्बान कई उन बुख काटे छाजे लाइ चवंदो पंहिंजे रब खे राज़ी करण जे लाइ वलीअ खां पुछो अदा छो थो इबादत करे चवंदो पंहिंजे रब खे राज़ी करण जे लाइ हाजी खां पुछो अदा ख़र्च करे हज ते छो थो वञे अदा पंहिंजे रब खे राज़ी करण जे लाइ सखी खां पुछो सखावत छो थो करे चवंदो पंहिंजे रब खे राज़ी करण जे लाइ पूरी काइनात रब खे राज़ी करण जे लाइ महिनत थी करे पर रब जो महबूब सां केॾो प्यार आहे जो अल्लाह तो फरमाए वल सऊफ युतीक रब्बुक फतरज़ा ओ मुंहिंजा हबीब पोइ ज़माने खां तुंहिंजे लाइ परे ज़माने खां पोयों ज़मानो भलो आहे मुंहिंजा हबीब मां अल्लाह तोखे एॾो ॾींदुसि जो तूं राज़ी थींदे
यो अल्लाह जो हबीब सां प्यार आ। दुआ है अल्लाह पाक तव्हां असांखे उन महबूब मुस्तफ़ा अहमद मुजतबा सरवर काइनात सब चओ सल्लल्लाहु ॾाढे चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सीरत सुन्नत अल्लाह पाक हलन जी तौफीक अता फरमाए। अल्लाह फरमातो वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। अल्लाह फरमा मुझा हबीब मां अल्लाह जी सिफता रब्बुल आलमीन, कुरान जी सिफता ज़िक्रुल आलमीन, काबतुल्लाह हुदल लिल आलमीन, महबूब मोहम्मद रहमतल लिल आलमीन। सारी जहान जे ला रहमत, सारे जहान जे ला रहमत। अचे तौबा कयो का काफरा यहूदिया घर जे अंदर अकेलो हिक न्याणी आ, बो को भी वारिस कोने इसको तिजारत जे ला निकरे तो। अचे तो मुफन लिखो आ त मुझो हबीब पंहिंजे ला भी रहमत आ, पर अमल ला भी रहमत आ, दोस्तन ला भी रहमत आ, दुश्मन ला भी रहमत आ। मुझो हबीब हर कहीं जे ला दुआऊं घुरे। वो काफर मुझे साईं वट अचे तो चवे तो सोना मुझो पोते कोई वारिस कोने को। सही न पुट बियो आ, न घरवारी जिंदा, न बियूं न्याणियूं आहिनि, न ॿाहिरि आहिनि। सोना मांखे ॿाहिरि सफ़र ते वञिणो आहे, मुंहिंजी नौजवान न्याणी आहे। मां दिलि में सोचो त कंहिं वटि छॾियां। सोना तूं मके में अमीन बि मशहूर आहे, तूं अमीननि जो अमीन आहे, तूं बाइख़लाक़ आहे। ओ सोना तूं रहमत जो दरिया आहे। साईं मां न्याणी तव्हां वटि छॾे वञा, वापसि मोटंदुसि वठी वेंदुसि। मुंहिंजे साईं फरमायो अदा छॾे वञ, रब काबा जो कसम आहे, न्याणी आका जे घर मुबारक में छॾई। हाणे जॾहिं वापसि मोटियो आहे पंहिंजी न्याणी वठी विया। न्याणी खे घर में विहारे पुछे तो ओ पुट ॾे ख़बर मुस्लमाननि जे नबी तोसां कहिड़ो बर्ताव कयो। अञा न्याणी खां पुछे तो, न्याणी खां रियूं निकिरी थियूं वञनि, अखियुनि मां ज़ारो कतार पाणी थो वहे, सुरकनि में भरिजी वई आहे। परेशान थी वियो, अबो परेशान थी वियो, ख़बर न आहे छा थियो आहे। ओ पुट छो थी रोई? न रो, अखियुनि मां पाणी न हार, जे तोसां का ज़्यादती थी आहे मूंखे ॿुधा त मां बदिलो वठंदुसि। मां अञा ज़िंदा हां, मरी कोन वियो हां। न्याणी मथे न हारे चए थी ओ बाबा ज़ुबान बंदि कर, छा थो चवे? ओ बाबा मूंखे बैतुल्लाह जे रब जो कसम आहे, जॾहिं तूं मुस्लमाननि जे नबी जे घर मां खे छॾे वई, आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चवनि पिया जॾहिं तो मूंखे आका जे घर छॾियो, उन वक़्तु मुंहिंजो मथो उघाड़ो हो, मुंहिंजे मथे ते लटो कोन हो। पर मुस्लमाननि जो नबी जीअं घर जे अंदरि दाख़िल थियो, माते नज़र बसि मोहम्मद पोइते मोटियो। तवज्जो कजां, तवज्जो। अॼु इंजोज़ अमेरिका यहूदन मुसलमाननि खे बेगैरत बनाए छॾियो आहे। गैरत जो जनाज़ो खजी वियो आहे। चइनि 5,000 जे करे निमाज़ी भी आहे, नेक भी आहे, हाजी भी आहे। नौजवान न्याणी धारियुनि मर्दनि जे हवाले थो करे त फुड़ा पियारियोसि, इंजोज़ वारा असांखे पघारूं ॾींदा। अड़े अहिड़े पघार खे थुक हुजे, ज़िल्लत जे ज़िंदगी खां इज़त जो मौत भलो आहे। रब काबा जो कसम, तॾहिं चवंदा आहिनि त मुसलमानो बुख भल हुजे पर शान इज़त ईमान न वञे। छोकिरी चवे थी बाबा मुसलमाननि जो नबी पोइते मोटी करे पंहिंजे हरम पाकनि खे सॾे करे चई त हिन न्याणी जो मथो ढकियो। अर्ज कयूं साईं खे त साईं का बि चादर इज़ाफ़े में कान्हे का, कोई लटो वधीक कोन्हे को। उहे चादरां जेके असांजे मथे ते ढकियल आहिनि से असांजे मथे ते ओढल आहिनि, इज़ाफ़े में कपिड़ो कोन्हे। साईं फरमायो इज़ाफ़े में कपिड़ो कोन्हे। हरम पाकनि अर्ज़ कयो साईं न का चादर वधीक कान्हे का। ओ बाबा मुसलमाननि जो नबी एॾो शफ़ीक़, एॾो महिरबान जो एकदम देर काने के पांजे दस्तार मुबारक मां कपड़ो फाड़े करे पांजे हरमन पाकन के चई त वञो हिन मुंहिंजे दस्तार जो कपड़े जो हिस्सो न्याणी जे मथे ते ढकियो।
नबी मुस्तफ़ा दुश्मन जी न्याणी भी घर में मथे उघाड़ी न तो बर्दाश्त करे। अ तू मुसलमान और तुझा मथा उगाड़ा और तुझा सीना उगाड़ा। रब्बे काबा जो कसम मुसलमानों अचो महबूब मुस्तफ़ा अहमद मुज्तबा सरवर कायनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शरीयत अमल कयो। अचो मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सीरत सुन्नत अमल कयो। अल्लाह जो कसम हुवल्लज़ी अर्सल रसूलहु बिल हुदा व हक़ लियुज़हिरहु अला दीन कुल्ले। अल्लाह तो फरमाए मां वो अल्लाह हां जो मां रसूल तमाने मोकिलियो, पैगंबर तमाने मोकिलियो, नबियन जो नबी तमाने मोकिलियो, वडे शानवार नबी मोकिलियो, उनके हिदायत जो सामान ॾेई करे मोकिलियुमि। क़ुरान मजीद जे अंदरि हिदायत आहे, क़ुरान मजीद जे अंदरि रहबरी आहे। लियुज़हिरहु अला दीन कुल्ले। अल्लाह फरमाए थो मां जेको महबूब मोहम्मद खे दीन ॾिनो आहे उहो दीन सारे दीननि मथां ग़ालिब रहंदो। इन मां मुफ़स्सिर निचोड़ कढियो आहे त इन जी मुराद इहा आहे त मुसलमान ॿिए कंहिं बि कानून खे क़बूल न कंदो। मुसलमान चवंदो त ॿिया सभु कानून ख़तम थियनि। लियुज़हिरहु अला दीन कुल्ले। कानून हले त अल्लाह जे क़ुरान जो निज़ाम, अल्लाह जे धरती ते अल्लाह जो निज़ाम हले, मोहम्मद अरबी जी शरीयत जो कानून हले, सा खुलफा राशिदीन वारो कानून हले। दुनिया जा मुसलमानो चओ त जमीयत उलमा इस्लाम असां जे क़ाइद जमीयत मौलाना फज़ल रहमान जो इहो ई ऐलान आहे त अल्लाह जे धरती ते अल्लाह जो निज़ाम क़ाइम थिए। चओ इंशाअल्लाह। ॾाढे ते चओ अरे बाबा अरे तमाम वटि शहीद जो फर्ज़ंद अचे तो मां ॿुधो आहे। नारे तकबीर। जमीयत उलमा इस्लाम अल्लामा राशिद खालिद महमूद सुमरो। नारे तकबीर। इन जे वालिद साहब जान कुर्बान छो कई पर ॿुधी छॾियो मुसलमानो, पाकिस्तानियो, अमेरिका वारो, बर्तानिया वारो, यूरोप वारो सब ॿुधो। शहीदन जा खून रागा न वेंदा। रब्बे काबा जो कसम मक्के वारे शहीदन जो खून रागा न वियो पर खून वहायो, जान ॾिनो, मक्के खे फतह कयूं। जो मक्के खे बदर वारनि जो खून रागा न वियो, उहद वारनि जो खून रागा न वियो, तबूक वारनि जो न वियो, खंदक वारनि जो न वियो, ताइफ वारनि जो न वियो। रब्बे काबा जो कसम शहीद जे खूनन इनकलाब आंदो वा, इनकलाब आंदो वा। उलमा जा लाश वणन में टंगिया विया, उलमा जा लाश जेलनि मां निकिता, उलमा जे जिस्म खे तेल जे कणा में टचकायो वियो। अंग्रेज जे ख़िलाफ़ तहरीक उलमा हलाई, ख़त्म नबूवत जी तहरीक हलाई, उन्हनि जी कुर्बानी रागा न वई। अल्लाह जो कसम वो वक्त अचे वियो जो बैन अक़वामी तरह पूरी काई दुनिया जे अंदर मिर्जान के काफिर करार ॾिनो वियो, ख़त्म नबूवत जे मुनकरन के काफिर करार ॾिनो वियो। ऐं उहा मेहनत अल्लामा मुफ्ती महमूद रहमतुल्लाह अलैह जी वक़्त में उनखे जेको आहे भुट्टे साहब जे वज़ीर आज़म जे दौर में उन काफिरन के काफिर करार ॾिनो वियो। माना उलमा जी मेहनत न वई। अताउल्लाह शाह बुखारी जेल काटियो, उबैदुल्लाह सिंधी जेल काटिया, पर उन्हनि जी तकलीफ़ा जेके बर्दाश्त कयूं उहे रागा न वियूं। आख़िर इनकलाब आयो त यादि रखी छॾियो अरबी उलमा जा खून रागा न वेंदा, तालिबन जा खून रागा न वेंदा, क़ुरान पढ़ण वारनि जो खून रागा न वेंदो। जन अल्लाह जे दीन ख़ातिर जानू कुर्बान कयूं आहिनि उन्हनि जा खून रागा न वेंदा। शहीद अल्लामा डॉक्टर खालिद महमूद जो खून रागा न वेंदो। जो इंशाअल्लाह को उहो ॾियारो थींदो जो इन पाकिस्तान जे अंदरि अल्लाह जे क़ुरान जे कानून जो सिजो भरंदो। नारे तकबीर। जमीयत उलमा इस्लाम, उलमा हक, उलमा देवबंद, कायदे जमीयत मौलाना फजल रहमान। अचो इंशाअल्लाह। ॾाढे चओ, ॾाढे चओ अञा चओ इंशाअल्लाह उलमा जो हाणे साथ ॾींदासीं। लुटेरनि जो वक़्तु वियो, इन बेटनि जो वक़्तु वियो, पाकिस्तान जे खज़ाने खे लुटण वारनि जो वक़्तु वियो। जेको खाधो खाधो
चो इंशाअल्लाह हाणे चो कुरान जो निज़ाम इंदो और चो इंशाअल्लाह 2018 वारी इलेक्शन का पो मुल्क पाकिस्तान जो वजीर आजम मौलाना फजल रहमान। नारे तकबीर, मुस्तकबिल का हुक्मरान, मुस्तकबिल का हुक्मरान, जमीयत उलमा इस्लाम, कायदे जमीयत हजरत मौलाना फजल रहमान। नारे तकबीर। इंशाअल्लाह चो इंशाअल्लाह हाणे आलिमन जो साथ दींदासे, बुजुर्गन जो साथ दींदासे। हक गोई अगर जुर्म है इसी दौर में ए दोस्त, हक गोई जुर्म है इसी दौर में ए दोस्त, इसी ही जुर्म का हम सरे आम इकरार करूँगा। दुआ है अल्लाह पाक तमाम सबिन जी हाजिरी मंजूरी मकबूल फरमाए, जिंदगी बाकी मुलाकात बाकी। व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।